काम बूता म थकासी लग जाथे। आज होली ह जलही, लइका मन ह लकड़ी छेना चोरा चोरा के मत ले गए। पता नहीं हमर इहाँ के दरुहा काय करत हे अभी तक ले, वो नहीं करत हे, चेताते हो कम से कम तक। चल गा, जान दे, आज होली जलही साले ला। मोर लकड़ी ला अगर कोनो लेही न, ओला मैं वही में होलीच में डाल देहूं साले ल मैं। तेन चंदवा बदमाश है तो मैं मोर ना। अगर मोर लकड़ी ल कोई छुहा रे, सुन ले रहा, पिए नहीं अभी तेका रे, अब पिए के बाद फिर देखबे मोला तैं, हाँ। कहाँ जात हस? कहाँ जात हंव का? आज होली जलही, तैं नहीं जानत हस का हो? नहीं, नहीं जानत रहे हंव। जानत रहे नहीं, जान ले तैं, होली आज जलही अउ लकड़ी फकड़ी हमर बारी के माढ़े हे। त कोनो चोरा के होली में डारा मत करके मैं जात हंव बाई। अच्छा, ओकरे चिंता महूं करत रहे हंव, मोर बाया, अइसे कहत रहे हंव। अब दुनिया भर के मत गोठिया, कुछ होई दे, टनाटन दे, फिर ओतिन मैं धर के आत हंव। नहीं, मैं नहीं धरे पैसा कौड़ी। हाँ, कोई चीज, जा, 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 ते देख के अभी फिर देबे, मोर पैसा देबे पिए बर, जा, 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 जा। पिए बर, फेर पिए बर कहे? अरे होली जलही त कम से कम रात भर राखे नहीं लगही वो, कइसे पागल टाइप के गोठिया, रात भर राखे लगथे दादा, रात भर, रात भर सोए नहीं पड़े। काबर एती जहाँ ओती जहाँ दू ठी बारी हे, दोनों के लकड़ी देखे नहीं लगही। संगी मन आ जाही ना। संगी मन कहाँ में ठेका ले का, वो साले मन तो चांस खोजत रहिथे, केतका टाइम में चंदुआ सोया था, लकड़ी होली में डाल दी। हाँ। अब तहूँ सबे तहूँ ल होली में डाल दिही। मोला काबर डाली दई? एक तो बात लगा तो जा देख कोन आत तेला। हाँ। जल्दी जा देख। वो तो खुला हवा दई, हाँ? खोल के नहीं आ सकता, ताला थोड़ी लगे। तुमन हरा। हाँ। ले बाबा। वही कहा था, कत्ता खटखी खटखी करा दे, चला अंदर चला। चला, चला, चला। इसको माकर है, खुसर जाई दई। अरे, अरे, आओ साढ़ू, आओ, आओ। अरे, जियत रह, खुश रह। ए वो, एती आना हो। अरे नहीं, सारी मोर साढ़ू, तहूँ कइसे देखत रहिसे देती ले यार। वही आते साथ तो खाली अइसे चिपके वाला काम कर। कहाँ चिपकत हमार साढ़ू तहूँ यार? एकदम से बन, मोर सारी ना का। तो गोठिया ना दुरिहा ले। ए, मैं कहत रहेंव साढ़ू। हाँ? कइसे आए हो गा? अरे मोला एक बिल्कुल भी मन नहीं रिसे, ए धर के ला हे मोला। अब तोला का बताओ जीजा, तैं ह तो जानत हस ऑलरेडी ओखर ऊपर पहिली से 10 केस चलत हावय, बताओ ओखर नाम के, हाँ? 10 केस चलत वो? वही तो, अब अभी होलियो आत हावय, हाँ। अब फिर कुछ कहीं फिर लड़ाई झगड़ा कर ली, पी पा के तक फिर का होई ले तहीं बता। 11वां 12वां केस अउ नहीं बन जाए, एखर सेती नहीं, नहीं, ले सुन, सुन ना, दुश्मनी गाँव म का पता, एला कहूँ मार दी त डउका खोजबे। उही ला तो कहा था, ये इंसान नहीं समझे अरे, ना। त मोर ढारत की कहाँ ढारत हे वो? अरे सुन तो पहली त, मैं त ओती ध्यान देने यार, पहले मैं अपन सारी समझात हूँ त यार एकदम से बिल्कुल। हाँ, देख भी नहीं। तो होली मनाना है कि नहीं मनाना है जी? कानी पोर होली मनाही। मनाए ल पड़ी तो नहीं है। मैं का कहत हूँ ना वो। का कहत हस? अगर का हे, कुछु कहीं हो गे, कहूँ मार उड़ दी, बिन डउका खोजे हे। हाँ, सही बात है, हाँ। तो फिर का हे, मोला जबरदस्ती रखे ल पड़ जाए। काबर रखबे, फेर आ अरे, मैं मजाक करत हूँ, होली आए तो समझना नहीं है तोला। सुन ना, बढ़िया करे हस। त चला ना, तुमन घर डहर लेवा। त तुमन कहाँ जा? मैं गली डहर लात हूँ, कहाँ शाम के समय गली होथे। डहर नहीं जाना है। हाँ। ए मन आ हे। हाँ। आए मेहमान है ना। हाँ। मोर बहिनी। अउ मोर दमाद। हाँ। त ओमन ला चिकन मटन चाहिए नहीं? त जा चिकन लेके आबे। का तोर बहिनी के बाप के लागत हँव का मैं वो? हाँ, ओकर बाप के लागत हस, मोला फेरा करके धर के लाहस त। हाँ, अइसे का जना मन अइसे कहत हस कि ओकर बाप के लागत हे, ओकर बाप के मैं थोड़ी लागत हँव, तोर लागत हँव, बता, तोर आर्डर मानहूँ, अउ जितना साथ हँव उतने कन मानहूँ। त हमन दूनों बहिनी के बाप कोन एके झन ए? त ओखरे लागे हस तब तो मोला धर के लाहस गा। बात अलग हो गई, हमारी तन बात अलग रहिस हे। देखिए। हाँ। अब कतिक बात ल कतिक गोठियाथस, मोर समझ से बाहर हे, त लाबे कि नहीं लास तेला बता। एक काम कर, का? शाम होथे वो, हाँ। तो जल्दी पैसा दे, मैं कुकरी ला लेथंव, अउ फिर सोए बसे के व्यवस्था ल करबो। हाँ। ठीक, जल्दी ला पैसा ला जा। फेर पैसा कहिस, रुक जा, लेके आत हँव। जल्दी ला, जा, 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 मैं देखत हँव, जा। अरे ला ना वो, ए बिलाई, जल्दी ला। ला, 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 नहीं है। ए ले। एते कम ले का करत रहे, तोर बहिनी आई त हम गोठियाल धर लिए। अरे नहीं गोठिया हँव मोर देवता। खटाखट, खटाखट गोठियात हस, बड़ा चिकन मुर्गा, हमार, मोर बहिनी आथे त लाथस का चिकन मुर्गा, हैं? चिकन मुर्गा नहीं बनावा। नहीं बना। सोझे में मछली लो दिन तोर बहिनी झेल के गिस हे। वो तो का हे, मैं पहली लाड रहे तो खा दी, नहीं तो इतना सुमड़ी हस, मैं जानत हँव, मोर बहिनी अउ मोर भाई मन बर कहूँ आथे ना। भाई के, भाई के, चुप करा। अउ घर के जातिस नहीं। तो जात तो हूँ, गिन तो लाँव पहली भगवान, समझे कर, हैं? एक तो होली आए नहीं साले, इति इति करबे, तोही ल होली में चढ़ा दूँ। हाँ। बोला किसी दई? ज्यादा थोड़ा तरीका से रहे कर, मोर से थोड़ा दब के रहे कर। हाँ, हाँ, समझ गए? गलती हो गई, मालिक, हाँ। ले जा। तोर मुँह में आगी लगा। वो सुन ना। बोल। अब देख, तैं बोलेस त मैं आ गे हूँ, ठीक है? लेकिन ना मोला ना, तोर जीजा के नियत थोकन ठीक नहीं लगे। अब का हो गे तोला? देखते नहीं है, आते साथ एकदम चिपके पर चिपके करथे। वो भैया के मोला आदत ना ठीक ठाक नहीं लगे, समझे? ओकर से ना तैं बच के रहिबे, मैं तोला पहली बता देत हूँ। तोला तो कखरो भी आदत ठीक नहीं, कोई दो शब्द मोर से का बात कर ली, तोला तो बुरा लग जाथे ना कि चिपकथे, धरथे करके। अउ सुन, ओकर होली है, अगर कहीं ओकर साथ में तैं रंग गुलाल खेलेस, त तैं सोच लेबे, मैं तोर का हालत करूँ घर जाके। का करबे तैं मोर? गोड़ हाथ तोड़ के बैठार दूँ, का करबे? देख, तैं चिल्ला उल्ला के बात मत कर, बतात हँव, होली कैसे नहीं खेलों सब कन, तहीं बता। वो तो मजबूरी के नाम में मैं आ गे हूँ। हाँ, तो जा ना त फिर। तो मैं निकलँव का? निकलँव? जाँव मैं? हाँ। ले यार, मैं तोर से बहस नहीं करना चाहूँ, हाँ ले नहीं लगवाऊँ, ठीक है, बात खत्म। बैठ ना दीदी। का हो गे तुमन, हाँ, काबर चिरिर पुरुर होत हव? अरे, वही घर साइड के बात। लेवन तुमन बैठा, मैं आत हँव एक कनी। इहाँ ऐसे ये चीज बर आए हवँ, ताकि एखर ना केस चलत हे, बताए हवँ ना तो। हाँ। कभी वो दुकान वाले से झगड़ा पी पा के, है ना, कभी ओला मारपीट, कोई लड़का मोर से बात कर लिया, कोई भी मोर से बात कर ली दू शब्द, तेखर ऊपर गंदा गंदा सोच, मतलब पी पा के ते समझ, मतलब पी खा के इतना गाली गलौज करथे, इतना मारपीट करथे ना। करके। हाँ, शक करके, और बिना फालतू के सब घर में आंगन में जा जाके बकथे, ले ना बता, तैसे में कोई मारपीट नहीं दियो, जेखर से पाई ओखर से लड़ाई झगड़ा, एखर सेती मैं ए दरी कुछ लड़ाई झगड़ा, वो सब तो पिए खाए रही, मोहल्ला ते जानथस दीदी। हाँ, हाँ। एखर सेती मैं ला ना इहाँ ले आए हँव, पता हवय, ताकि इहें होली मनाहा, तुँहर घर रहिहँव, त शांत रही, इहाँ ले कहाँ जाथे, कहाँ नहीं हो, तो मैं देखहूँ चे ओला। हाँ, हाँ। तभे ना मैं जिद करके इहाँ लाए हँव, पता है। ठीक करे, ठीक करे। हाँ, अउ एक अउ बात रहिस हे दीदी। काय बात? अगर हो सकही त बताबे, त मैं बोलत हवँ, कर देबे। मोला ना 10,000 के जरूरत रहिस हवय, है ना, काहे ओखर वही चलत हवय पेशी एसी, त ओ 10,000 के मोला जरूरत रहिस हवय, पता है, त छोड़ाना रहिस हवय ना, फिर ओ जेल वेल हो जाही। ये तो बहुत बड़े समस्या ला रख देस तैं। ये तो तिहार बहार नोनी, जानत हस। ये तो काम बुता ढंग से चलत नहीं है। तोर जीजा चंदवा पैसा कौड़ी दे म एकदम कंजूसी, मोला कहिथे तैं कंजूस नहीं नाच कहिके। अब मैं ओला लिही ना, तब पूछ के मैं बताहाँ। देख लेबे, नहीं तो फालतू अंदर अंदर हो जाए, फिर मोरे नुकसान, मैं अकेले कहाँ कहाँ देखँव, तहीं बता। सही कहत हस बहिनी, जइसने तोर दुख तइसने मोर दुख। जीवन साथी के संग म जिंदगी हे, अच्छा से रहे कहिके तहूँ सोचत हस। अउ ओला आन दे तोर जीजा ला ना, तब मैं बात ला पूछूं ओला कि पैसा हवय त दे दे जी, अइसे कहिके। बोल के देखबे ना, कहीं रखे होखे होही जीजा, क्योंकि ये तो काम धाम में जेनो जो पैसा रखे रहिथे, तेनो ला लूट के दारू पी के देख दाई, ओखर बहिनी, ऐसे वैसे दुनिया भर के। अब पता नहीं, बहुत परेशान हों दीदी, पता है ओखर से मैं। ए बहू। हाँ, ये दे, ए कारी, सुन एती। काय जी? ए मुर्गा लाय रहे हँव। हाँ। आ ए मुर्गा, साढ़ू कति गए हो? अरे वो हाँ आत हे भाई। कति आत हे? अरे गे वही बाथरूम उथरूम कति। सुन। काय? ए मुर्गा ल अभी रांधबे मत। हाँ। सुबह पानी गरम करबे। का गरम करबे? पानी ला गरम करिहा। हाँ, पानी गरम करबे, अउ एला बनाहूँ मैं। हाँ। अउ सारी के संग में कल होली खेलहूँ, देखबे, सारी के संग में होली खेलहूँ। हाँ, हाँ। तोरो संग में खेलहूँ। ए जी। हाँ। लेकिन ये फटफिट फटफिट काबर करत हे? अब एक साले पिए होही थोड़ा बहुत, उनके चढ़ाए होही, होली आगे गई है। जाने? पीथे? हाँ, वो एहू पीथे। एल धर एला। रख, फटफटात साले ज्यादा पीट रहे हैं। त सुन ना, महूँ पिए फेर पी पा के आ गेस का फेर? अरे चढ़ा लेथे थोड़ा, समझे कर। रात भर जागो नहीं वो। हैं? ओकरे टेंशन म पिए हे। त लकड़ी फकड़ी सब ला देखे लगी वो, समझे करता थोड़ा सा। अउ एला तैं ले, अउ ए सारी गुन हमन ओती जात हन। ओती नहीं जाना है, कहाँ जाही? मोर संग में सब मसाला मिर्ची रेडी करके रखी, त तो सुबेरे अरे अभी थोड़ी करबे त वो, सुबह करबे। यहाँ छील उल के सुबह कन जल्दी हो जाही बुता। साढ़ू दिखत नहीं हो। अरे गे तो कती। त हमन होली खेल के आथन। अरे वहाँ नहीं जावे ना। कैसे करता है वो? जान देना। जबरदस्ती। एक बार चल दी होली, रंग डाल दूं, का हो जी? का हो जाही? सारी ता है। अब आधा अरे के तुमला मैं गोबर में चिभोर दूं, त अभी तुरंत नशा उतर जाही। अरे खेल जाही, होलो, मोला तैं गोबर में साले ला डार दे। हाँ। चाहे चिखला में डार दे। हाँ। कोई अंतर नहीं पड़ा है। अउ सारी संग कहूँ थोड़ा सा रंग डार देबे, थोड़ा आनंद आ जाही। तो हाँ, काली खेल। काली, जा दादा, मार मार, जा। पाके आगे पैसा ला दे, हाँ बहिनी, का दुख ला बोलबे। जइसना तोर हाल, तइसना त तो अपन आदमी नशेड़ी, ओ चोरी दुनियादारी करथे, तेकर सेती परेशान, अउ मोर घर दरुहा पीथे, तेकर सेती परेशान। पैसा ला आन चीज बर देबे, ओ आन चीज में खर्चा करके आथे। सुन ना वो। बोल। मैं तोला 100 पइत होगे दे बोलत हँव। कल जुआर त बच के रहिबे। काबर बताओ? मोला साढ़ू भाई के नीयत ठीक नहीं लगत हे। तोला अइसे काबर लगथे यार, बता तो, बिना फालतू के जबरदस्ती के। छोड़, मैं बोलबे नहीं करों भैया, मैं हो गया, मैं चेता डले हों, माफ करबे मोला। ले, हाँ, ले, नहीं मानों, हाँ, ठीक है? हाँ, मैं बोलबे नहीं करों मैं। महूँ नहीं बोलों, चल हट भाई। दरुहा के अभी तक ले पता छता नहीं हे, कतका बेर आही। पूरा रात भर गोल हवा हे, पता नहीं लकड़ी फंटा ल कोनो चोरा के लेगे कि का लेगे ते। हैं? एकदम परेशान हो गे हंव, कतका बेर आही ना, कतका बेर। ओ! काय? ए, एती आ ना वो। नाम लेवत देरी नहीं, शैतान हाजिर। काय? मार लट्ठा। हैप्पी होली। अइसने कोन खेलथे जी? मुंह कान नहीं धोवाए हे, नहाए धोए नहीं हे, जबरदस्ती होली खेलत हे। अइसे सुन ना। काय? वो का हे, मैं रात भर ना हाँ। लकड़ी राखत रहेंव वो। हाँ। रात भर। अरे, तुमन कतका समझदार हा जी, रात ये बारी ला, ओ बारी। हाँ। अउ ओ बारी ला, ए बारी जात रहेंव मैं। हाँ। हाँ। अब ए बारी ले ओ बारी जात ले, ए बारी के कोनो चोरा दिस होही। अरे, काकर हिम्मत होही वो चंदवा कहत लगा, चंदवा के अगर एक ठो लकड़ी ल कोई छू दिही ना, साले ल होली में डाल दूं मैं ओला। का समझ गे? नहीं पता चलत हे, हाँ। चोरी हारी के एमा लगात हे जबरदस्ती इल्जाम कहिके तुही ल धर के लेग जातिस। अरे कइसे लेग दिही, कइसे कहिथस, ते आन के डौकी च का, मोर पर भरोसा नहीं करच का वो? नहीं दई, हैं? मतलब अइसने मुंह निकल गे। ए, कुकरी ला, गरम पानी ला। अरे कुकरी ले रे, तोप के रखे हंव। अउ गरम पानी ला ना, गरम पानी ला। गरम पानी कस के अउ हंसिया ला, हंसिया ला। हाँ। हाँ, हंसिया ला। अरे बने। बइठत हंव ना मैं वो। गिर जहाँ तइसे लगत हे। काबर हत्ते तार के पी के आए हो गई तुमन? अब सुन ना। काय? वो हंसिया ल तको ला, टेवन दे साले ला। पिए दारू हो, पिए होही कुकरी ह। ए ले। खा तो। कुकरी ह तक दारू पीथे, समझ ये तो गरम हे वो। हाँ, तो गरम पानी तो गरम नहीं रही। कतेक करे? नहीं तो हे बा ज्यादा गरम। गरम हे वो। गरम हे। सुन ना। काय? ये हंसिया ल दे ना। साढ़ू मन नहीं उठे का वो? अरे, सुते हो मन ह। अरे, त सूत उठ के इंसान ह बाहिर भीतर तको मत जाए। दिन भर आके तोर मेर गोठियाते रही, कचर कचर। ओही ला तो मैं खोजत हंव, तेरी। काला? खोजत हंव, जल्दी जाए। अच्छा। मैं पता। ए, सारी उहें सोए ना। हाँ, कइसे करबे ते? अरे, 12 महीना के तिहार हे वो, गुलाल मत लगाऊं। कहीं बता, गुलाल मत लगाऊं। ले जा, लगा ले दादा। गुलाल तो लगान दे ना वो मोला, वो नहीं तो डौकी बना ना मैं सारी त। अइसे गोठियाथस जना मना। तैं ना देख जी, सोझ बाय गोठियाए कर। हर हमेशा तैं मोर बहिनी के ऊपर में ये सोचत रहथस गलत सलत। अरे कुछ नहीं सोचा, तुहर मन के मन तू इसने सोचे हे बा। ओकरे कना मैं शादी कर ले रहितेंव, साला जीवन तर जतिस मोर। तिहार बार नहीं तो अभी ना तोला ही टेम दे रहितेंव महूं। तैं एक काम कर, कुकरी ल देखा। अभी जान कर मैं कुछु ये धारे हले धारे। आओ, सुन ना, काय? मैं आत हूँ। हाँ। हाँ, आत हूँ मैं, रुक सारी करन थोड़ा। हैं? ये साले मोर कुरिया डहरे फेर का करे बर जाथे यार? सारी। हैप्पी होली। मैं हरंव वो, मैं हरंव। अरे जीजा, तैं कइसे करत हस जीजा? साधु नहीं का वो? वो तो अभी ही ना। ले, उठ, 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 कइसे मैं देखे वहाँ जाता, तबियत खराब है। तोर संग होली खेले के मजा ही अब ले लगानो वो। आहा, टेंग गला मिलना वो। छोड़, छोड़, छोड़। ए, सुन ना साढ़ू। हैं? 12 महीने एक बार होली आथे रे। हाँ, हाँ, हाँ। होली खेलन दे ना। हाँ, तो हो गया ना, तो खेल रहे ना, तो लगा ड्रेस ना। हाँ, तो हूँ आगे से ना। हाँ, हाँ। ले ना रे। हैप्पी होली। ए ले, लगा, लगा, तहूँ लगाओ। हैप्पी होली जी। चिकन, चिकन, चिकन मार देता। ऐसे। ले। ए, पाँव परत हों गा। जियत रह, जियत रह, खुश रह। ले। ले ना कहते हैं, हमन आवत हन। हैं? ए, ले सारी, मैं जात हूँ, हाँ। हाँ, ले, मैं जाऊँ? हाँ, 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 मिलत हूँ, आवत हूँ, आवत हूँ। हाँ, हाँ, हाँ। ना जी। हैं? मोला बदला लेना हे ओखर से, जीजा से। का चीज बर? वो मोर, मैं सो रहे हूँ, मोर ऊपर गुलाल लगाइस हे, मैं ओकर ऊपर कलर डालहूँ। कलर डालबे? हाँ। हाँ, डाल। चल, दोनों कोई जाबो। हाँ, चल। चल। देख तो जी, बने हे ना कलर? हाँ, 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 पूरा, पूरा कलर रच जाही, जा। तो तैं एक काम कर, तैं नंग रह, मैं आत हूँ। हाँ, जा, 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 मैं बैठा हूँ, जा। अभी ओखर मजा ल बता। जा, जा। हैप्पी होली जीजा। हैप्पी होली। ए कनक, वो मैं तोला गुलाल लगा दे हंव, त तो डउका कइसे करत रहिथे? तैं मोर ऊपर म रंग डार दिए। त मैं डारे तो तहूँ तो मोर ऊपर गुलाल लगाए रहे, सो रहे बने सही, त महूँ कर दिए हैप्पी होली, थोकुन अउ बचे। लगा ले, लगा ले, रुक जा, भागे मत, बता देथंव। त तैं तो लगा डारे जीजा, तभे त लगा। अउ लगाहन तोला वो, एती आ, अइसे अउ लगा देना, का होहे, नहा लेबे, खा लेना। दे ना, दीदी लगा, हाँ, वो दे, ले। ले, दीदी कहाँ है? दीदी कहाँ है? वो दे, हवा वो दे। दीदी। हाँ, सेम टू you, बहिनी, तोला। अउ जीजा ला मैं लगा दिए, बने बने लगा दिए। हाँ। जाके देख लो, हाथ ना बहुत थकी आई। हैप्पी होली। के गाड़ा गाड़ा बधाई बहिनी, साल भर के तिहार। बने करेस तैं, आ गेस तैं, हाँ। वही तो, आखिर अकेले उहाँ का मनाते हो? हाँ, ए, सुन ना। हाँ। मैं तो ठउका भुला गे हंव नोनी बोले बर। सुन ना, मैं कहा तो मैं ही डायरेक्ट जीजा से बात कर लेथंव, चल ना वहीं। हाँ, उसने चल। हाँ, चला तो। हाँ। ए जी। ओए। ये दे, का कहा था? का कहा था? सुन ना, कौन कहा तू? ए दे, दे, कहा थे मैं के मैं जीजा कना कुछ बात करूँ कहिके। हाँ। अउ मैं लहसुन प्याज ला छील देथंव। मोर से का बात करही वो? हैं? अरे, अब कुछ बात करही अपन। हाँ। ओला मैं नहीं सुनाओं तुम्हार बात ला, तुमन अपन बात में बिजी रहा, मैं जात हंव लहसुन प्याज सुधारूं घर। एकर बर? हाँ। जल्दी जाना थोड़ा। रुक ना जीजा, मोर बात ला सुन ले, ओला भी साइड में फेंक ना दे। हाँ। मैं कहा थे, बता ना। ले रे, बता तो सही बात। मैं कहा थे, मोला ना 10,000 के जरूरत हवय, मोला दे देबे का? माँ कसम, मैं कहाँ ले देहूँ, मैं खुद मरत हूँ, हैं? ये तो तुमन आए तो मोर ऐसे खर्चा होली के बढ़ गे। साले ला मोर दिमाग में अपन मेंटेनेंस लेके चलत रहे, मोर साढ़ू बर साले ला दारू लाए हूँ, तो हमें कुकरी लाए हूँ, अभी साड़ी ले लगही, हैं? अउ साढ़ू बर एक तो आए तिहार, तो ओकर बर कुछ ले लगही, बता ना हो। अई तो तुमन ऐसे 10,000, कहाँ ले मैं 10,000 देहूँ? देख ना, कोनो ना इंतजाम कर देन, कोई तोर दोस्त यार मन होही त। कहीं से व्यवस्था करंव तोर बर। हाँ, कर देना। चल, मैं देखत हंव, तैं जा। तैं जा ना। सही में ना? अरे जा तो कहा था हूँ। जा। ले, ठीक, फिर मोला बताबे मिल। मैं कहीं से व्यवस्था करंव तोर बर। हाँ, हाँ। जा ना, जा। ठीक है। अब कुकरी ल ना जल्दी बनात हंव, साढ़ू बला। हाँ, हाँ, बला। ये कुकरी तो बनाते यार। कुकरी को सुधारो। हाँ, सुधार ना, मैं तो असमंजस में कर दी, मेरा हंसी और लग गया। दे। ए, होली है, होली है। अरे, हाँ भाई। ए, बक्सा उक्सा सब लगा रहे हैं ना यार। हाँ। ए, चंदवा भाई बिना मजा नहीं आए। चल तो सुन ना, हाँ? घर चलथन चंदवा भाई। अच्छा, चल ना, चल ना, कुछ बने तो थोड़ा दबाओ हाँ, ना। ले, हाँ, हाँ। चल। ओ रे, चंदवा भाई, चला दो। चंदवा भाई। अरे, चंदवा भैया, होली है ना। होली है भैया। भाई, भाई। अरे भैया, भैया, भैया। भाई। अरे, चंदवा भैया। भाई, रुक ना भाई। सुन तो का? उठन दे ना भाई। अरे, उठ ना। उठन दे ना, रुक ना। अरे, 12 महीना के तिहार है का? हाँ। मैं कहत रहा कुछ हवय का? ए मंजू, सुन ना भाई, मोर कना ना सादा फादा नहीं, महुआ। अरे, ले जा, आवो का कैसे खा रहे हैं? चला, चला ना का। महुआ मिली, महुआ। अरे, चल। ए मंजू। पता है का जी? एती आ तू। ओ, मता है सुन ना। एकदम। का? ए, ओ, कुकरी बन गे का? हैप्पी होली भौजी। बन गे, हाँ, सेम टू you, तुमन ला हैप्पी होली भौजी। सुन ना। कैसन है, कौन खेलथे जी? अरे, ए डौकी। काय? सुन तो। तैं मोर से गोठियाल छोड़ के एकर से कैसे गोठियाथस वो? ई तो तिहार बहारत नहीं गोठियाही। ए, मोर, सुन ना। हाँ, ले, ले, बता। ओ, बोतल म महुआ के रखे नहीं हो, दू बाटल। सादा ही कैसे गोठियाथे आदमी हा। महुआ के रखे भौजी, दू तेला लाना हो। हाँ, ला दे, लेकिन एक शर्त है। हाँ। तैं बस मत पीबे मोर देवता। तैं अउ मत, आ गे, चल रेडी हे, दू झन ला भर दे देबे टिकट। ला ना तैं, ला ना वो ला। हाँ। अउ गिलास ला। कस के नशा मत करी। हाँ भौजी। नहीं, हम पियेच नहीं हन। अब हाँ। कुकरी नहीं बने, मत लाबे। हाँ, कुकरी नहीं बने, अभी बनात हे, टाइम लगे। नहीं बने कुकरी हे, मत लाबे। हाँ, ले नहीं बने। ला तैं जा। नहीं बने हमारे घर कुकरी भाई अभी। अरे, ले ना, चल, आबो कैसे? लाबो। ला था। जल्दी ला। तोला ऐसे रंगा हो टोरी। आसो के होली म रे, ए सूर्या। हाँ भैया। का जुगाड़ हे रे? जुगाड़ हे ना भैया। कैसे? अरे ए, जुगाड़ सब ओला भुला गे, हाँ, रुका लावत हूँ। ले ले, हाँ। 20 मिनट। जुगाड़ सब बना लेन, कैसे रे? हाँ भैया। अरे लेकिन धोखा मिल गिस भैया, भारी भारी। अरे भैया, हमन ना, हाँ। हमन ह ना नचनिया नाचे बर ना लड़की बुला रहे हन गा। हाँ। ए ले। एडवांसो दे रहे हन भैया। हाँ। वो नहीं आइस गा, कैसे? पूरा माहौल खराब हो गया। डीजे भर, वो बक्सा बजान ना लगान, तेने भर बाजत हे। हाँ। अउ नचनिया नहीं आए भैया, कैसे करी मोर? कोनो तो मिली आसपास गांव में, कोनो तो मिल जातिस गा। मैं का बोलत काका? तो सुन ना। हाँ? ये तुम्हाला नचनिया चाहिए? हाँ। या, तोर हवे का गा पहचान में गा? सुन ना ता। हाँ? अबे सूर्या, हाँ रुक, भाई। अभी पेक मत बना। ए, ढाल रे भैया। रुक जा। काम के बात चलत। ए डौकी, का ए? तैं कान देख का सुना, चल निकल। हाँ, जात हूँ, जात हूँ। चल निकल। वैसे ही तुम्हार बात में मोला स्वाद नहीं अभी साढ़ू वाला मत भेजबे एती। ओला काबर नहीं भेजूं? मत भेजबे कहि दे, मतलब मत भेजबे। बाकी काम बर वो बेचारा के आगू पीछू घुमात रहत। मत तैं निकल। हाँ, जात हूँ, जात हूँ। आपसी बात है भौजी। नहीं भेजंव, नहीं भेजंव। ले भौजी है। ए भाई, सुन ना, मैं का कहत हूँ, अगर 10,000 तुमन व्यवस्था करहा तुंहर टीम हा, तो मैं लड़की जुगाड़ यार, माँ कसम। हाँ। हाँ भैया। 10,000। 2,000 में अकतहा दे दहा, ले। ए, हाँ, बन जा, हम चंदा कर लेबो गा। हाँ। ऐसे करना है भाई। सुन ना। हाँ भैया। त तुम चिंता मत करो। ऐसे? बात ला दबा के रखना है। हाँ। अउ ना, मोर सारी नचवाना है। सही। ए तो फिर, ये तो 1,000 अउ एक तरह दे दे। बन जाए, बन जाए। बन जाए, बन जाए, बन जाए। पियो जल्दी निकल। ऐसे कर। ले तो, ले तो। आवाज आ चुकी है। जल्दी मारो। हो गए, हो गए, बस रख, रख। मैं अपन और बाद में बना लूंगा। लेन बन। चल, मैं ना हाँ। धर कोई डर आत हूँ। तो हमन वो व्यवस्था तो सब ना पूरा कर दी। पूरा सब व्यवस्था। भाई, मोरो बर पिए के ना। अरे हाँ ना। ठीक है? हाँ। ले चलो। ले चल, ठीक है। ठीक है। ओके। अरे, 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 हैप्पी होली भैया। मोर साढ़ू आते चल। मैं रुक ना, मोर साढ़ू पिया हूँ। ले, हम निकले थे ना। हाँ। भौजी। चल, चल, व्यवस्था हो गई। वाकई में नशा लेकिन ज्यादा हो गए हैं। ए, सुन ना वो। काय? हमर सारी है, का करत है? वैसे करत है जी, काबर पी ले चटका का? सुन ना। काय? वो अंदर में है, रोटी पीठा रांधत है। सुन ना। काय? त सारी बुला ना। सारी बुला। हाँ। का बा? अरे काम है ता तो कहा था वो, हर हमेशा मजाक करत रही हूँ का, ऐसे गोठियात त। अब पूरा काय काम है देवता? दरुहे दरुहा समझते का मोला? त जल्दी बुला, मोर सारी बोले वाला बात ही नहीं है। त बुलाबे कि नहीं बुलाबे? बुला, हाँ। चप्पल रखा था खोल के, नहीं मारा हूँ, नहीं मारा। आज होली छुबे नहीं करो तोला। हाँ। जानत है, वो सारी बुलाना। ए रिया! ए दिया वो। ए मेरे भाई। अरे, मैं काबर बैठी? ए दे बैठे, गोठिया ना। अरे, नहीं तो खा दो, तो हूँ, तब होला दिन मान दरवाजा में कुछ खा दूँ का, वो गुलाल मोर ऊपर लगाई, रंग लगाई, मैं नहीं कुछ कहे, हाँ, बैठे मेरा। रंग गुलाल लगाई तो तिहार लगा दे। ए मेरा आना वो। अब सुन ना। हाँ। अब तैं जा। काबर जहाँ? रोटी बनाबे। महूँ सुन हा। तैं जा ना, तोर काम नहीं ना, जा ना। रोटी ल पटास। जर जी जाना। ए भुला गे, कैसे लगत हे, जर जा है। एती मत जरो। हाँ, ले, ले, नहीं जरा था, कपड़ा लत्ता छोड़। जा, एती मत जरो ना तैं। हाँ, नहीं जरो था। सुन, एती आना। हाँ, जीजा। साढ़ू सो गए है, टेंशन के बात नहीं है। हाँ। तैं का कहत रहे, तोला 10,000 रुपया चाहिए ना? हाँ, हाँ, चाहिए। हैं? पर तोला थोड़ा, 10,000 मिल जाही, पर ज्यादा भी मिल सकत है, पर थोड़ा नाचे लगही। नाचे ला कैसे टाइप के नाचे? अरे नाचबे ना, तो कह दी आइटम है रे, ट्रियो में नाचबे, हैं? कुछ भी गाना में तोला नाचना है, अब पैसा लेना है, आके धन सुबह तुमन घर निकल जाओ, कल रुकू मत। और सुन ना, तैं नाचे जहाँ ल ना, तैं 10,000 कहिथस रे पगली, तैं वायरल हो जाबे त लाखों कमाबे, लाखों। त ऐसे बात हे त ठीक हे ना जीजा, मैं नाच लहूँ, मगर ओला पता मत चले। अरे वो सो गे, वो पी पा के सो गे, तभे तो तैं मोर तीर में बैठे हस वो। हैं? तोर दीदी देखही तब वो कुछ नहीं कर सकय मोर। मैं तो ना तोही ल शादी करे रहितेंव साले, पर मोर उमर बाढ़ गे तेकर वो। अउ सुन ना, हाँ। तो चल चलते हैं। हाँ, चल ठीक है। इसने नाचबे? हाँ, नाच लूँ। इसने नाचबे, चल। ए, वो तोर दीदी ल रहन दे। ए वो। हाँ। हमन ना एती आना रे। काय? मैं ए आत हन ओती, पहचान हे तेती ल घूम के दोनों कोई। त महूँ जाहूँ। तैं घर के काम बुता ल कर। नहीं, नहीं, तैं घर के काम बुता ल कर। त काय करिहौं मैं? रोटी पीठा, चिकन उकन ल बना। बना ना, हमन आत हन थोड़ा घूम के। मोर चप्पल कती हे वो? हैं? कती हे वो? चल, चल। तो बस 10,000 जुगाड़ कर। करत जावत हे, मोला लेगबो नहीं करिस। घर में आगी लगे, कम से कम आज के दिन तो तिहार बार हे कहिके एक कन घुमा देतिस। कभू जिंदगी में नहीं जाने आदमी ला कि मोला घुमातिस फिरातिस। हाँ। ये चंदवा के बात में तो भरोसा नहीं है बे। वो लेके आत हे, वो कभू नाचे के नहीं नाचे, 10-10 हजार देथन, बेइज्जती मत हो जाए भाई। मैं तो तहा धर के लाए हँव, बहाव की का सुन ना। हाँ। वो नहीं नाची ना भाई, मैं नाचहूँ। मोला दे 10-10 हजार। नहीं, ठीक कहत हस बे। है ना? नहीं, ओखर दिन ना एक बार लेकिन पूछ लो, पता है? पहले कहा का है ना, नाचे आत रहिस त नचवाबो भैया, हाँ। नहीं तो 10-10 हजार फालतू थोड़ी आएगा, अतका व्यवस्था करें, चंदा उंदा हेडेक बेकार है, पूछ ला, पूछ ला भैया। तहूँ एक आध कप पीबे का? नहीं, नहीं, जीजा, नहीं। ले ना वो, पी लेबे ना, मोर का ना वो। हैं? अरे चंद्रा भैया। बैठ भैया। ए, खड़े रहो। बैठ भैया। ए, हाँ। सुन ना, तो तैं कहूँ नाचे वाचे हस नहीं, तोला अनुभव है नाचे के, कैसे नाचथे? मैं कभू नाचे तो नहीं हूँ भैया, मगर मोर मजबूरी नाचना, मोर पैसा के जरूरत है। ए, तैं मत रो। का मजबूरी कहत हे? मतलब तैं अपन इच्छा से नहीं आए हस? चंदू भैया? इच्छा से आए हूँ, मगर मोर मजबूरी सुन ना, तैं मत रो, तोरो डौका छोड़ के चल दिही ना, मैं जिंदाबाद हँव तोर जीजा हा। सुन ना, एला मजबूरी ये हे का, एकर डौका साले ना अव्वल नंबर के हरामी हे। अउ अगर ए तने से 10,000 नहीं मिलही, तो जमानत में एकर डौका हा जेल चल दिही, जमानत नहीं मिलही त। अरे, अरे। 10,000 के चक्कर में एकर डौका नहीं तो जेल चल दिही। अरे। अब मैं कहिथँव साले जेल जाएगी तुम साले। नहीं, नहीं चंदा भैया, आप मन के सोच गलत है भैया। ऐसे का? काहे कि हाँ। आप मन के सारी हा हाँ। तकलीफ में है बेचारे है बहुत ज्यादा। ऐसे? ठीक है? हाँ। वो अपन पति के लिए अपन ये चीज ला करहूँ बोलत हे, ऐसे? है ना? जब हमन 10,000 पैसा ला ऐसने दारू पानी नाच गान उड़वा सकथन, हाँ। त बेचारी के मजबूरी में एकर सहायता नहीं कर सकन का भैया? हाँ, त सुन ना त। और? मैं का कहत हँव? बोल ना। मैं ह पैसा बर मजबूरी करत बेचारी ह। हाँ। ए भैया, हाँ। तब अतका खाथन पीथन उड़ा देथन, अब वही, दे देथन, वही कहत हँव, वही कहत हँव। तो जो चंदा करे हव, हाँ। ओला एही ल देना है। हाँ। वही देथन। पर एकर नाचना कैंसिल हो गे का रे? कैंसिल भैया। अउ सुन ना बहिनी, सुन ना। ए दे, आप मन ना ए पैसा 10,000 ला रखा, अउ जो अपन के दिक्कत हवय, है ना, जेकर बर 10,000 चाहिए रहिसे, ओला तुमन हल करा, बाकी हमन अपन पैसा ला बना लेबो। हाँ? ये अपन डौका ल छोड़ा ला कहि रे सीधा। हाँ, वही चाहत हँव भैया, अच्छा ही लगे, हाँ। भाई, नाच गाना कैंसिल। हाँ भैया। और मिलजुल के होली मनाओ। बस भैया। और 10,000 के जा अपन ना तो टीम ला समझा ले बना लो भैया। ठीक है? हाँ। तो चलो तो निकल। हाँ। आपके बहुत बहुत धन्यवाद भैया, मोर साइड से हैप्पी होली। अरे तुम मोर बहिनी बढ़िया। हैप्पी होली। हैप्पी होली। ठीक है भैया, मैं जा रही हूँ। जा, जा। हाँ, हाँ।